सब्सक्राइब करी अपना न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल के भोजपुरी के हर खबर सबसे पहले देखे खातिर। नमस्कार, प्रणाम भोजपुरी जान कैसन बानी आप लोग। तो स्वागत करत बानी अपना न्यूज भोजपुरी में। धनंजय धड़कन जी के बवाल खबर के साथ आप सब देखत तानी अपना न्यूज भोजपुरी। तो धनंजय धड़कन के बवाल खबर जे बा जौन गाना आ रहल बा, एक गाना के नाम है लाल बेगिया के लाल में ला गेलू। तो जी हाँ, जी गीत के लिखले बड़े एक के नीतीश जी और संगीत दिले बड़े विकेश भोजपुरिया जी। बहुत ही बवाल गाना है। तो आप सब हमारे चैनल पर अपना न्यूज भोजपुरी पर नए बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन घंटी ऑल पे प्रेस कर दी। इससे क्या होला कि हम न्यूज़ के माध्यम से जो भी वीडियो अपलोड करें नहीं वो सबसे पहले जरूरत हो नोटिफिकेशन पहुंच जाला। तो चलिए ये गाना कल सुबेरे RC म्यूजिक भोजपुरी RC म्यूजिक की हिट पर आप सबके देखे सुनने के मिली। तो चलिए कैसन बानी आप लोग और वीडियो कैसन लगल। तो वो लोग धनंजय धड़कन के फैन बानी तो वीडियो के एक बार शेयर लगा दी अपने भाई खातिर और अपना न्यूज भोजपुरी से जुड़ल रही। जय हिंद, जय भोजपुरी।